फ्ही की अस चुप्प आं? अस आखने आं रावण पापी हा, उन्नी सीता चुराई ही। अस आखने आं रावण पापी हा जे उन्नै सीता चुराई ही, पर भेस बदलियै किन्ने गै रावण अज्ज बी सीता हरदे न, फ्ही की अस चुप्प आं? जां आखी देओ कि जिस छाती दा अमृत पीता, उसगी गै हवस दा शकार बनाना, एह् ते कोई अपराध नेईं। इक बेबस ते गरीब अबला दी लाचारी दा फायदा चुक्कना, एह् ते कोई अपराध नेईं। जिस जिस्मा चा असें जन्म लेआ, उसदा गै अस्तित्व मिटाना, एह् ते कोई पाप नेईं। जिसी कल तक देवी मनदे हे, उस्सै देवी दे जिस्मै दी अज्ज सरेआम नमाइश लगदी ऐ, फ्ही की अस चुप्प आं? बस इन्ना दस्सो, फ्ही की अस चुप्प आं?